बस्तर प्रवास के दौरान नारायणपुर पहुंचे सीएम भूपेश बघेल के किसानी रूप मिलिस देखे बर। खुद घास काट के गौठान म गाय मन ल दिस चारा। विलुप्त होवत परंपरा ला बचाए बर सीएम भूपेश बघेल लगातार करत हे प्रयास। युवा परंपरा ला बचाए बर सरकार करही घोटुल के निर्माण। 104 पंचायत मन म देवगुड़ी के करे जाही विकास। 12 जनवरी के सीएम भूपेश बघेल रही दुर्ग जिला के दौरा म, पट्टा वितरण सहित कई अन्य कार्यक्रम मन म होही शामिल। सीएम के मुफ्त वैक्सीन के मांग ऊपर पलटवार करत पूर्व कृषि मंत्री चंद्रशेखर साहू कहिस कि सरकार के पास बारदाना खरीदे बर नइ हे पैसा, त कहां से लाही नगरनार स्टील प्लांट खरीदे बर पैसा? धान उठाव के मुद्दा पहुंचिस हाईकोर्ट। 60 लाख मीट्रिक टन धान नइ खरीदे जाए म लगाए गे जनहित याचिका। सरकार बर जारी करे गइस नोटिस। छत्तीसगढ़ युवा कांग्रेस 12 जनवरी के सब्बो जिला मन म केंद्र सरकार के खिलाफ करही धरना प्रदर्शन। युवा कांग्रेस ह कृषि कानून अउ धान खरीदी मुद्दा म विरोध प्रदर्शन करे के करे हे ऐलान। सीएम भूपेश बघेल अपन रेडियो लोकवाणी के 14वीं कड़ी म युवा मन ले होइस रूबरू। रिकॉर्डेड संदेश के माध्यम ले साझा करिस सुझाव अउ विचार। बिलासपुर जिला के सोनगंगा कॉलोनी म शनिवार के जीभ म स्वाद नइ आए के अउ गला म खराश होए ले परेशान मां बेटी खाइस जहर, एक के मौत, दूसर गंभीर। बलौदाबाजार जिला के सकरी म होइस बड़का सड़क हादसा। पलारी ब्लॉक के रहइया दो लोगन के होइस तत्कालिक मौत। सकरी आईटीआई कॉलेज के पास होए हे दर्दनाक हादसा। गरियाबंद जिला के छुरा म शादी के प्रलोभन देके नाबालिग ला भगा के ले जाने वाला आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी के खिलाफ पॉक्सो एक्ट के तहत कार्रवाई करत आरोपी ला भेजिन जेल। एक बार फेर न्यूज़ 36 के खबर के होइस असर। मस्तूरी क्षेत्र के ग्राम पंचायत गोड़ाडीह के गौठान म बेजा कब्जा के मामला के खबर दिखाए जाए के बाद गौठान सहित आसपास के बेजा कब्जा कर बनाए गए करीब 25 मकान ला तोड़े गइस प्रशासन द्वारा। खरसिया के ग्राम भूपदेवपुर रेलवे फाटक म ट्रेन के चपेट म आके डोंगा ढकेल गांव के एक व्यक्ति के होगे हे मौत। पुलिस जुटिस जांच म। तखतपुर परसकापा गांव म पांच व्यक्ति के घर ले 850 किलोग्राम महुआ अउ 8 लीटर कच्ची दारू पकड़े गइस आबकारी विभाग टीम के द्वारा। खेत म भी मिलिस महुआ अउ दारू ले भरे डिब्बा। पांच आरोपी म तीन महिला अउ दू पुरुष हे शामिल। श्री राम मंदिर निर्माण अयोध्या निधि समर्पण के प्रभात फेरी। महाराणा प्रताप चौक के तखतपुर ले रामनगर गेट तक राम निधि समर्पण सदस्य के द्वारा निकाले गइस रैली। सैकड़ों के संख्या म नगरवासी रहिन शामिल। रायगढ़ जिला के तमनार म देर रात चोर मन गैस कटर ले ताला तोड़ के करीब 5 लाख के सोना चांदी के जेवरात म कर दिन हाथ साफ। पुलिस जांच हे जारी। रायपुर रेलवे स्टेशन म हे दिखावा के सुविधा। जीएम ला दिखाए बर स्टेशन म यात्री मन बर सोशल डिस्टेंसिंग के साथ लगाए गइस कुर्सी। बाद म रखरखाव के खुल गे पोल। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के केंद्र ले बड़का सवाल, कहिस बगैर थ्री फेज टेस्टिंग के टीकाकरण काबर? अउ अपन निजी राय रखत कहिस बगैर थ्री फेज टेस्टिंग के टीकाकरण नइ लगाए जाना चाहिए। जरूरत पड़ही त केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ल भेजबो पत्र। स्वास्थ्य मंत्री सिंहदेव पहुंचिस अहमदाबाद। पूर्व सीएम माधव सिंह सोलंकी के परिजन मन ल सौंपही कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया गांधी के संवेदना पत्र। तिल्दा नेवरा क्षेत्र के देवगांव म बीते रात घर के आगू खड़े ट्रैक्टर के इंजन ल अज्ञात लोगन मन के द्वारा कर दिए गइस आगी के हवाले। पीड़ित करवाए हे थाना म शिकायत दर्ज। कोनो ऐसे लाइट मोट आदत कभी भी तो डेली के आदत है। तेकर बाद ना सो गए, फिर 15 मिनट के बाद हवा स स स स, मौसम देखल घर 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 पूरा देखे तो मैं हाँ पूरा आग चालू हो गए, वो लोग लेकर सीधा सीधे पारा पड़ोस में पूरा आग जैसे भी जैसे जागे होते पूरा आग बुताई से। कांग्रेस नेता मन के पुतला फूंकना युवा नेता मन ल पड़िस महंगा, पार्टी ह 6 बछर बर करिस निष्कासित। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ह बिलासपुर शहर म राम मंदिर निर्माण हेतु चलात हे जन जागरण कार्यक्रम। इही दौरान शहर भर के बस्ती म रामधुन अउ भजन कीर्तन के संग निकाले गइस शोभा यात्रा। हर बस्ती के मंदिर म फहराए गइस विजय पताका। बीजापुर पहुंचे भूपेश बघेल के आगू अबूझमाड़ के लइका मन के द्वारा देखाए गइस मलखंभ के मंत्रमुग्ध कर देहे वाला प्रदर्शन। सीएम भूपेश बघेल उत्साहवर्धन करत हुए दी शुभकामना। राजनांदगांव सांसद संतोष पांडे खैरागढ़ पहुंच के भाजपा कार्यकर्ता मन के लिहिस बैठक। ए दौरान बताइस कि दिल्ली म प्रदर्शन करइया नो हे किसान, ओकर बर विदेश ले आवत हे पइसा। किसान मन भटकत हवय मंडी म। बारदाना संकट बर भूपेश सरकार ला बताइस जिम्मेदार। सब प्रकार की तैयारी पहले करनी होती है और ये सारी जो कुव्यवस्था का आलम है, ये प्रदेश सरकार के ही मत्थे चलता है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना खरसिया के बैठक होइस समाप्त। सेना सदस्यता लेके होइस अभियान, जेमा खरसिया ब्लॉक के जम्मो संगठन पदाधिकारी अउ सेनानी मन रहिन उपस्थित। सुकमा जिला म शमशान के बीच पेड़ के टूटे टहनी म लटके मिलिस एक व्यक्ति के शव। पूरा घटना के जानकारी 10 ले 12 दिन बाद पता चल पाइस पुलिस ला। नगर ले दूर जंगल म शमशान म घटना होए सेती पुलिस ला पहुंचे म लागिस समय। राजनांदगांव जिला के ग्राम खैरबना म होइस क्रिकेट प्रतियोगिता के शुरुआत। विधायक भुवनेश्वर बघेल अउ जिला पंचायत सभापति घम्मन साहू के उपस्थिति म मिनी स्टेडियम म करे गइस प्रतियोगिता के उद्घाटन। बेमेतरा खादी ग्राम उद्योग विभाग म पदस्थ सहायक संचालक केपी पराते ल कर दिए गए हे निलंबित। केपी पराते ऊपर अनुदान चेक के एवज म हितग्राही मन ले रिश्वत लेहे के रिहिस आरोप। रिश्वत लेहे के वीडियो वायरल होए के बाद पराते होइस निलंबित। मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।